सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फोन पर कैलन 35 मिनट बातचीत। ट्रंप प्रधानमंत्री मोदी के कनाडा से लौटित अमेरिका में रुके के भी बात कहलन। क्वाड में आवे लेल राष्ट्रपति ट्रंप के देल गेल भारत के तरफ से न्योता। 10 सितंबर के लेल जाय 71वां बीपीएससी के पीटी परीक्षा। अपन नागरिक सभे के भारत तेहरान छोड़े के बात कहलक हे। बिहार के हर स्कूल में अब पुस्तकालयाध्यक्ष, लिपिक आउ परिचारी बहाल होयतन। एकरा में डोमिसाइल नीति होयत लागू। बिहार में छः गो आउ हवाई अड्डा बनावे लेल कैबिनेट देलक मंजूरी। अहमदाबाद विमान हादसा के 120 शव परिजन के सौंपल गेल। एयर इंडिया के 8 गो उड़ान कल तकनीकी खराबी के चलते रद्द कर देवल गेल। पटना में क्रेटा से 8 लाख के अंग्रेजी दारू पुलिस कैलक बरामद। जी-7 इजराइल के कैलक है समर्थन। ईरान के नया सेना प्रमुख अली शादमानी भी मारल गेलन। इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू कहलन कि ईरान तबले इजराइल हमला करत जब ले ओकर परमाणु कार्यक्रम और बैलिस्टिक मिसाइल खत्म न हो जाए। खोमैनी युद्ध के ऐलान खुले तौर पर कर दिलन। गाजा में इजराइल के खिलाफ निकालल गेल मार्च। चीन के एगो पटाखा फैक्ट्री में आग लगे से 9 आदमी के है मौत के खबर। वाशिंगटन डीसी में पाकिस्तानी सेना प्रमुख के होयल फजीहत। गया जी के जेपी अस्पताल भी 75 लाख के खर्च से 180 गो फुटपाथी दुकानदार के जगह दिल जाए। दैनिक जनता दरबार में कल गया जी के डीएम शशांक शुभंकर सुनलन 27 गो फरियादी के फरियाद। ई वोटिंग लेल गया जी से निकालल गेल जागरूकता रथ। बोध गया राजापुर स्थित चंचलायन के सभागार में आयोजित कैल गेल डॉक्टर भरत सिंह के पहिल पुण्य तिथि। आओ अब कुछ खेल के समाचार। 4 दिवसीय टेस्ट के चल रहा है तैयारी। ई एक दिन में 90 के जगह 98 ओवर फेंकल जाए। भारत इंग्लैंड टेस्ट विजेता के भेटाए पटौदी पदक। नीदरलैंड नेपाल के टी20 में तिसरका सुपर ओवर में हरा के एगो विश्व रिकॉर्ड कायम कैल। 6 बच्छर बाद स्मृति मंधाना आईसीसी एक दिवसीय रैंकिंग के शीर्ष पर फिर से पहुंच गलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में मानसून दस्तक दे दिलक है। 48 घंटा के अंदर समूले बिहार में मानसून छा जाए। कहूँ कहूँ हो रहा है पानी। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।